त चला संगवारी हो, आप मन ला अंदर के भी दर्शन करा देथन। बाहर में त आप मन देखे हो कि सेवा करत हे, अउ अंदर में आके देखें तो यहाँ भी बहुत भीड़ हे अउ सेवा चलत संगवारी हो। दो तीन गांव के सेवक मन बैठे रहिस हे सेवा करत, अउ एक झन मस्त डांस करत हे, लड़की लड़की रहिस संगवारी हो, मस्त से तैयार होके मस्त से डांस करत रहिस। तो हमन ला दिखत नहीं रहिस, तो हमन गे हन सामने में, तो आप मन ला भी देखात हूँ मैं ह। तो यति बर देख सकत हो संगवारी हो कि माता ला, मेन माता ला क्रेन म उठावत रहिस संगवारी हो। हर साल इही तरीका से उठाथे अउ लाथे। तीन टुकड़ा में बटे हुए संगवारी हो यहाँ के मेन मूर्ति ह, तो आप मन देख लगव। अउ छोटे-छोटे मूर्ति मन ला ट्रैक्टर में बैठार चुके रहिस हे पूरा। तो ये तरफ देख सकत हो संगवारी हो कि वो तरफ सेवा करत हे, नाच नाच। बाहर में भी देख सकत हो संगवारी हो, पूरा ट्रैक्टर में मूर्ति मन ला बैठारे हे। तो ये मन ला विसर्जन करे बर पूरा बैठारे संगवारी हो। एक ठो ट्रैक्टर में चार मूर्ति हे, तो 51 ठो मूर्ति रहिस हे, तो उतना बैठारे संगवारी हो। पूरा चार चार ठो करे हे, ज़्यादा हे ओकर नाम से। अब एला विसर्जन करही संगवारी हो, लेगही। अभी तो बहुत टाइम रहिस हे, तो हमन आ गएन। तो पूरा विसर्जन तक नहीं रुक पावन संगवारी हो। यहाँ के विसर्जन होवत रात हो जाथे, जात से वहाँ तक। अभी तो मूर्ति ला बैठारत हे, मेन मूर्ति ला, अउ छोटे-छोटे मूर्ति मन ह बैठ गे रहिस हे, मतलब रख चुके रहिस हे ट्रैक्टर में। तो अभी सेवा होत ही रहिस संगवारी हो, तो मैं ह थोड़ा से भी वीडियो शूट करे हव, फिर घर आ गए हव। तो आप मन ला दिखात हव कि मेन मूर्ति ह क्रेन में उठावत हे संगवारी हो। ये तो बहुत मुश्किल के काम हरे संगवारी हो, पर अच्छा भी नहीं लगा कि ये तरीका से माता ला उठाथे। तो बड़े-बड़े मूर्ति हे तो का कर सकथे संगवारी हो, ऐसे ही उठा के ले कर सकथे। बनइया मन भी बहुत कलाकारी दिखाथे संगवारी हो, कैसे कैसे करके बनात होही एला, इतना बड़े-बड़े मूर्ति ला। तो देख सकत हो कैसे उठाए हे। तो एक हिस्सा ला रख डरे रहे संगवारी हो, ये दूसरा हरय बीच के, ओकर बाद एक ठो अउ बचे रहिस संगवारी हो, उहू ला इही तरीके से लाही। ओकर बाद में सामान वाले दुकान मन ला भी देखत रहे संगवारी हो कि पूरा सामान ह पैक करे रहिस संगवारी हो, पूरा सूना सूना हो गे हे मेला भी ह। तो हमन मेला गे रहेन तो जगह ही नहीं रहिस संगवारी हो रेंगे के, अउ आज देखत हव तो पूरा खाली खाली। तो विसर्जन के व्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय, धन्यवाद।